गाइस गर्मी के पहिला बारिश त आज हमके पूरा नहाए के मन करता रहे। लइका कुल के देख के त मन करता जाए हमहू कूद के नहाए लागी, लेकिन याद आइला कि नाही गर्मी के पहिला बारिश हो जी बुखार। तो फिर कपड़ा वापस पहिन लेनी आ लइका कुल के देख के त मन बिगड़त रहे, हमहू जाई बाहर नहा के चली यही तरह घूम घूम के। ये बारिश बंद हुई तो निकलम दुकानी पे काहे के लाइब्रेरी जाए बा, तो बारिश बंद मिल त हम निकल गनी अपनी दुकानी की तरफ। एजा इतना पानी लगा लेके बा एक आदमी में तैर लिया आराम से हम निकल गनी, मौसम सुहाना देखत देखत। ऐसा हवा इतना तेज बहुत लात है कबे हम उड़ जाए, आज ना चिड़िया उड़ी बाज उड़े वाला बा। लोकेशन देख हम दुकानी पहुंचनी, बारिश फिर से स्टार्ट हो गई, हम दुकानी में रुक गनी, कहीं लाइब्रेरी निकले के बाद इंतजार कनी, बारिश बंद हो गई, निकल लाइब्रेरी।